हे नहीं भाई? 300 रुपया के पेट्रोल टंकी में नौकरी करने वाला धीरू भाई अंबानी, ओकर टूरा अनिल अंबानी अउ मुकेश अंबानी ल देखे, ओकर 5500 के नोट ल गिनत ले ना, पिपरिया के मन नहीं, पीपर पत्ता बरोबर सुखा जाही। इतना पैसा हे। नहीं जी? हाँ। जे 11वीं पास नहीं हो सकिस, वो सचिन तेंदुलकर आज क्रिकेट के भगवान कहाथे ना। ये सब के पीछू कर्म हे, कर्म, कर्म। अइसे भाग्य में नहीं बन जाय। हाँ, कर्म हे, उसने कर्म करे लागथे, तपस्या करे लागथे, मेहनत करे लागथे। वो पद ला पाय बर दई ल छोड़ दिस, भई ल छोड़ दिस, बाई ल छोड़ दिस। तब आज देश के प्रधानमंत्री हे, ते छोड़ डारबे तोर बाई ला। लिटिर लिटिर दिन भर अचरा ल धर के किचिर किचिर करत रहिथे। सबे चीज ला सोचे के गा समझे के, हे नहीं भाई? तब पाथे जी कहीं पद। जब किस्मत फूटिस ना, चक्रवर्ती सम्राट महाराज हरिश्चंद्र, डोमघर नौकरी करना पड़ा। जब किस्मत फूटिस ना, राजा नल, जब विपत्ति आइस ना, भुंजाय मछरी डहरा म कूद दिस कथे। कूद दिस होही, कूद दिस होही, कूद दिस होही, मैं गारंटी देता हूँ। काबर विपत्ति उसने होथे, ये मोर घर में मोर संग खुद होथे। सुने, सन 2002 मंगलवार के दिन, आजेच के दिन हे, जब एक साथ चार दुर्घटना होय रहिस हे 1 घंटा के अंदर। इस टाइप के जाना तो हो जाही, कोई बड़ा भारी बात थोरे।